सन्यासी खातिर बड़ा भंडार बणा राख्या, 56 करोड़ बसैं यादव वंशी एक परिवार बणा राख्या, मांगेराम गुरु लखमीचंद का ताबेदार बणा राख्या। संत महात्मा गंधर्व किन्नर चढ़ देवता भी सारे सैं, निराकार साकार रूप में खुद विष्णु आ रहे। लगभग 67-68 साल राज द्वारका में करया, 21 साल का चल्या गया था और लगभग 67-68 साल उसने राज करया द्वारिका में। और जब 89 साल की उम्र होगी, 89 साल की उम्र बताते हैं, जब कुरुक्षेत्र गया था महाभारत कराण, न्यू है कौरव और पांडव दोनों आ गए सहायता मांगने के लिए। कौरवों की तरफ से तो दुर्योधन आ गया, पांडवों की तरफ से अर्जुन आ गया कि महाराज, युद्ध में सहायता के लिए आए हैं। तो देखो, उस माधव का बयान आता है, न्यू बोला, भाई सुन लो, दोनों थोक आई हो, दोनों थोक एक सी। एक तरफ तो अकेला मैं चलूंगा, अकेला मैं हूं, अर भाई मेरी एक शर्त है, मैं हथियार नहीं ठाऊंगा, युद्ध में भी भाग लूंगा पर हथियार नहीं ठाऊंगा। अर न्यू बोला, एक तरफ मेरी नारायणी सेना है, या लड़ाई भी लड़ेगी। दुर्योधन ने सोचा कि बेइज्जती खाई मारे, एकला जागा बांसुरी बजाता हांडैगा कि चाह पाणी और करणी पड़ेगी। म्हारे के काम आए? न्यू बोला, ये सेना दे दो। सेना दुर्योधन ले गया भी, वो अर्जुन ने बोला, महाराज, आपका आशीर्वाद, आपका सानिध्य, आपका मार्गदर्शन बण्या रहे, लड़निया तो मैं ही बतेरा, लड़न तो मैं ना छकता। ओ कमल ने कहा, बेटे, मैं गान तो दी, मैं ना छक लिया। थारा नंबर तो जब दीवाने को मैं छक लूंगा। न्यू बोले, महाराज, लड़ना तो मैं बतेरा, आपका मार्गदर्शन मिल जाए, आपका आशीर्वाद मिल जाए, मैं आप देख लूंगा। नारायणी सेना को तो ले गया दुर्योधन, और कृष्ण जी ने अर्जुन ले गया। जैसे पांडवों के दल में गए तो पहली बात, स्याणा माणस स्याणी बात करे। जाते धर्मपुत्र को कृष्ण भगवान ने न्यू कहा, भाई, ये तैयारी त्योरी बंद कर दो युद्ध की। धर्मपुत्र लखाए, न्यू बोला, महाराज क्या कहा? न्यू बोला, बंद कर दो तैयारी। न्यू बोला, युद्ध की तो तैयारी है शुरू, कभी भी किसी समय शुरू हो जाएगा। न्यू बोला, तू शांति का प्रस्ताव भेज दे, न्यू कह दे पांडव युद्ध नहीं चाहते। धर्मपुत्र लखाओ, न्यू बोला, महाराज क्या इससे युद्ध टल जाएगा? न्यू बोला, होगा तो वही जो नीति को मंजूर है, पर तेरा धर्म का पाळा बण्या रह जाएगा। तू शांति का प्रस्ताव भेज, होगा तो वो जो नीति को मंजूर हो जाएगा, पर तेरा धर्म कहता है एक बार आदमी को शांति की पहल कर लेनी चाहिए। तू शांति की पहल कर दे, तेरा धर्म का पाळा बण्या रह जाएगा। न्यू की न्यू बात बनेगी, जब भी जीतेगा, युद्ध होगा तो भी धर्म तेरा साथी हो जाएगा। तो न्यू बोला, महाराज, म्हारे में सब तै स्याणा तू है, अर शांति दूत बन के तू ही चल्या जा। कृष्ण भगवान को शांति दूत बना के हस्तिनापुर भेज दिया। वो जाके न्यू बोला, पांडव युद्ध नहीं चाहते, तुम पांच काम दे दो, आधे राज की भी जरूरत नहीं है, पांडव पांच काम में सबर कर लेंगे। न्यू बोला, भाई दुर्योधन तै बतला के बताऊंगा। कि दुर्योधन से जब बात हुई तो अहंकार में चूर था। न्यू बोला, शांति दूत बन के कृष्ण आया है। न्यू बोला, वाह। न्यू बोला, हम चाचा ताऊ के भाई सां, किसे और की तकरार नहीं सै। अर यो माणस के करे फैसला, के खुद घर बार नहीं सै। म्हारा नाश करा दिया द्रौपद ने, वा के खोटी नार नहीं सै। के नंदलाल ईश्वर की निगाह में कार व्यवहार नहीं सै। कुछ माणस ने इख्तियार नहीं सै, क्यों सै मुलाने दे रहा। या दुनिया फिरे दुरुंगी, असली ना बातां का बेरा। जब दुर्योधन की बात सुनी तो फिर कृष्ण भगवान समझाते हैं, बोले, अरे दुर्योधन, भाई की भाई के प्रति इतनी ईर्ष्या होनी ठीक नहीं। तो मेरी बात सुन। क्या? ए रे भाई की अब सखर में होते रे लोगों चढ़ा नहीं करते। और खरे आदमी मुंह पे कदे टळ्या नहीं करते। जब मुंह पे कह दे करा नहीं करते, भाई की आग से गर्म होते, जला नहीं करते। अरे यार, मुंह पे कह दे करा नहीं करते, भाई की आग सखर में होते। भाई की आग सखर में होते, जल्या नहीं करते। अरे भाई, खरे आदमी मुंह पर कह दे, टल्या नहीं करते। पहली कली में। ये इज्जत मान पुत्र धन मिलता। इज्जत मान पुत्र धन मिलता। यो कर्मा के बांटे ते। गृहस्थी धर्म सफल हो जाता। अतिथि डाटे ते। कुल की आब खत्म हो जा, कुणबे के बाटे ते। दरबारी सर पाप सदे, एक मंगते के नाते ते, औरां की जड़ काटे ते, कदे फळ्या नहीं करते। भाई की आग सखर में होते, जल्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते। भाई की आग सखर में होते। राजकुमार भाई जी 200 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। इज्जत मान पुत्र धन मिलता कर्मा के बांटे ते, अर गृहस्थी धर्म सफल हो जाता अतिथि के डाटे ते, अर कुल की आब खत्म हो जा सै कुणबे के बांटे ते, अर घर बारी का पाप चढ़े सै मंगते के नाटे ते, अर औरां की जड़ काटे ते कदे फळ्या नहीं करते, अर खरे आदमी मुंह पे कह दे टल्या नहीं करते। क्या कहा? हो। तीनों चीज खसम बिन सुन्नी। तीनों चीज खसम बिन सुन्नी। एक धरती बीर रे घोड़ी। इस दुनिया में कदे ना मिलती काग हंस की जोड़ी। जो अपनी आप बड़ाई करता, उनकी इज्जत थोड़ी। तेरे वाला का दर्द इसा, अहरण के साथ हथौड़ी। भेल्या के मां लाल करोड़ी। कदे रळ्या नहीं करते। भाई की आग सखर में होते, जल्या नहीं करते। खरे आदमी मुंह पे कह दे, टल्या नहीं करते। भाई की आग सखर में होते। तीसरी कली में जिक्र है शब्द का। ये संत लोग न्यू कहेंगे, भाई, शब्द का ही खेल है सारा, सारा खेल है शब्द का है, शब्द तै न्यारा कुछ है नहीं। अब ज्योतिष है, ज्योतिष भी शब्द पर टिकी है। ज्योतिषी धोरै जाओगे, स्याणे धोरै, न्यू कहेगा, 1 से 10 तक कोई एक संख्या बोल। वो बोलते 9, और ज्योतिषी ने सुना 2, तो उनका फल लिकड़ेगा ना, उल्टा लिकड़ आवेगा। वशिष्ठ जी ने रामचंद्र जी की जब ज्योतिष देखी, बोला, वो हरफ का ही फर्क रह गया ना, तो राज तिलक होना था, होया बनवास। उनकी विद्या में कमी नहीं थी, वो शब्द का फर्क रह गया। शब्द का फर्क न्यू रह गया, यो मोबाइल चल रहा है, किसे को फोन मिलाओ, चाहे एक अक्षर गलत दब गया तो वो मूल ना मिला, जड़ै मिलाओ है, और किधर मिलेगा? एक की बहू इंटरव्यू देने गई गुड़गांव में, वा कंपनी में सेलेक्ट होगी, उम्ह रहण नै फ्लैट दे दिया अर गाड़ी दे दी। इब उसने सोची, तू अपने पति देव को खुशखबरी दे दे, वा नंबर मिलावै थी, एक अक्षर गलत दब गया। अरे उड़े तो टेंशन शुरू होगी। मिलावै तो वा जो नौकरी लगी थी अपने पति के पास, एक नंबर गलत दब गया। मिला उड़ै, उसकी बहू मरी थी, वो दाग देता था, आके बैठा ही था। अर वो घंटी बाजी नै शायद दे ठा के, न्यू बोला, हेलो। अर वा परे तै न्यू बोली, ए, मैं ठीक ठाक पहुंच गई, कदे मेरी चिंता करे। वो देखे कि बैटरी फूक है, तो क्या लटक के गई तावड़ी, के था? न्यू बोला, के कहे है? न्यू बोली, ए, मैं ठीक ठाक पहुंच गई, कदे मेरी चिंता करे। हाँ, दो चार दिन बाद माहौल ठीक हो लेण दे, तन्ने भी आड़े बुला लूंगी, तो बताओ। कहने की बात है, एक शब्द का, एक अक्षर का फर्क रह गया, जो और कितना शामिल है। एक तो ज्योतिष में, अरे कविता में, कविता में भी ये शब्द की काफियाबंदी नहीं हुई तो कविता फेल हो जाएगी। वो न्यू बोला, न्यू बोला, चाट रे चाट, तेरे सिर पर खाट। गुरुमूर्ति 100 रुपए का आशीर्वाद और दिया, बाबा जी को प्रणाम। न्यू बोला, चाट रे चाट, तेरे सिर पर खाट है। जाट ने सोची, वो धो दिए, के जीना रह गया, वो था तेली। यो जाट ने चाट वाली मारी ला, तेली रे तेली, तेरे सिर पर कोन्या। न्यू बोला, भाई जुड़ी तो कोन्या, हमने मन जुड़न तो बोझ तो मरेगा। तो ज्योतिष में, कविता में क्या कहा? जिसकी रैयत सुख से बसती, जिसकी रैयत सुख से बसती, हो भक्ति सफल नृप की। मिल के दगा करे प्यारे तै, योनि मिले सर्प की। ज्योतिष और कविता खातिर चाहिए पकड़ हरफ की। पांडव लोग चक्कर करते दुर्योधन तेरे तरफ की। राजा पत्थर तरह बर्फ की। कदे गया नहीं करते। भाई की आदत कर्म होते, जया नहीं करते। अरे आदमी को वो दया नहीं करते। भाई की आदत कर्म तेरे क्यों भरे आए, तेरे नैना क्यों भरे आए, तेरे नैना क्यों भरे आए। अरे वो सबका एक रखवाला तू, एक घबराए, तेरे नैना क्यों भरे आए, तेरे नैना क्यों भरे आए, तेरे नैना क्यों भरे आए। बाबा जी के नाम से और 500 रुपए का आशीर्वाद दिया, गुरुमूर्ति को मेरा प्रणाम। राजकुमार भाई 200 रुपए और देते हैं, काफी नंबर दे, बार बार धन्यवाद, धन्यवाद। जय हो। ये मिस्त्री जी बहुत सारे नाम पर 200 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। हरी सिंह मिस्त्री जी का धन्यवाद। अपनी, अपने कर्मों से करते, अपने कर्मों से करते, अपने धंधे में। किसे की जिनस महंगी बिक जा, कोई रोवे मंदे में। नंदलाल गति ईश्वर की, चरित्र दे अंधे में। बड़े बड़े के फांसी ला दी माया के फंदे ने। अपने तो इने बंदे ने, अपने तो इने करते। भाई की आपस गर्म हो, लड़ा नहीं करते। मेरे आदमी को कहते, वो टला नहीं करते। गंगा जल पानी अमृत झर झर बहता जाए। युग युग से इस देश की धरती तुमसे जीवन पाए। गंगा तेरा पानी अमृत झर झर बहता जाए। सोनू पटवारी जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं पटवारी साहब को, बार बार धन्यवाद। कि आप अपने कर्मों से करते सब आप अपने धंधे ने। किसे